सातवो संक्रामेंत तो काजाराचो येवजण ही रचणार दोनया देवाची दादल्या बायलेक एक करून सासनाक तोच देव बरयता इस्तोर मोगाची आवतारा मुखार काळजां बांदता भास दिवन चुरामेतान विस्वासपणाची जें देवान जोडलां मनशान मोडून हाये आज्ञा दिल्या काजारी जिविताची दोवेने सोनायची गरजेन भितर सोरून एकामेकाच्या हाताक दवरलोलो एंडी आनी ग्लेन्सीन मुदी घालून मोगान सातवो संक्रामेंत सोडलो 2011 वर्सा स्कुलान मेवलोली तेन्ना तावन मोग तुमचो सुरू जालोलो त्याच मोगान आनी एकवटान आयज ही गरजेन सासना कंत्राट स्थापून दिलो एंडी आनी ग्लेन्सी पोतीन जावन सासनाक तुमचो करार स्थापलो ग्लेन्सी आपलें घर सोडून वेताय तूं आतां एंडीच्या घरान नवो कुटूंब घडूंक जुवांव आनी एलिझा बेसांव दिताना खोशेची दुखां तुमची लागली व्हांवूंक तुजें मोगाळ आनी उदार काळीज घेवन घोवाच्या दारार हाड संतोष आनी सूख आपल्या आवय बापाय केदींच विसरो नाका तांची सपनां मागणी जाय शार्ती पावूंक एंडी तुजी आवय साताना खुशालकाये आपले सुनेक दुखोशी मानून घेता तिच्या सांगाता वयर स्वर्गार धांवन तुका आंतोनियो आपले बेसांव पाठयता उगडास करून आयच्या दिसा धाडाचो कालीज उमाड्यांनी सुस्कार सोडटा एक बरो गोरकार तूं जावूंक पावतलोय सगळीं आमी आशेवन रावता घराची बुन्याद तूं जावन जियेतलोय सगळीं आमी आशेवन रावता सदांच तुमी दोगांय मागण्यान रावची सायबीण माय सदां काल राखतली तुमकां जेजूक सदांच तुमी चिटकोन रावची सगळ्या वेळार ताचोच सांगात जाय आमकां दोनया देवान तुमकां देण्यांनी भरूंक हात जोडून म्हजी मागणी उबारता बरो फुडार बरी भलायकी सगळ्याच्या नांवान तुमकां आवडेता सावूत म्हजी हांव सोंपयतना सगळ्याच्या नांवान परबी दिता